मैं तेरी रग रग तै वाकिफ हूँ, गंदे आदमी। तेरै थोड़ी भी शर्म ना आई रै, ओ बेशरम, हैं? मैं ना उसे टाइम तेरै गोली मार देता, बेशरम आदमी। अरे, के है यो? के है यो? हैं? सजा होया करे। बाबू, अरे, बहाने, बाबू तो। बहाने के तेरे? निमट गे भाई सारे काम बनवारी। ले। हलवाई के पैसे बच रहे थे। अच्छा। और उस सुनार के बच रहे थे थोड़ा, हाँ। आधे एक दे के आया था ना, सारे कर आया हूँ। किसे की कोई उधार नहीं रही है। क्यों? उधार क्यां तै कोनी रही? मेरे भाइयां की रह रही। तेरे भाइयां कम रह गई थी, पैंट बुरशट अच्छा है, बात भरवाए जी तो झोली पसार लेनी हूँ, अक आण दो, आण दो। अर के कही थी, कोई बात कोनी स्याणी, जितने आ रही सै ना, जितनी ले रखी उतने के तो दे, बाकी आई मैं बाद में ले दूंगा। ठा बस एडा, आज हलवाई के दिया, आज सुनार के दिया। तो कोई बात ना भागवान है, जो तेरे मन में सै ना सारी कर लिए, खर्चे में तो खर्चा लिकड़या करे। और पांच सात तेल तागे, जो भी तेरे सूट, जम्पर, पैंट, कमीज, कोट, पैंट जो देणा हो, दे दिए। जड़ै इतना लाग गया, बता, हाथी लिकड़ गया, उन झट ना अड़ जाऊंगा के मैं? फिर एक बात और कहूँ सूं, दोनों बाहण सही सै, पर मैं तो न्यू कहूँ सूं, दोनों का न्यू एक क्लास रही जा, बस गंगा में जो बोए जाएंगे। ठीक सै भागवान, मैं भी न्यू सोच्या करता, टाइम तै ब्याह जा कोई सा, बड़ला ब्याह जा, बड़ला ना तो छोटला, मन्नै के बेरा था इसा टाइम आओगा, दोनों कट्ठे ब्याह जांगे, एक घर में ब्याह जांगे, जोड़ी इतनी सुथरी मिले है चारों बालकां की, गेल्यां चालते कती न्यू राम लक्ष्मण, राम सीता, न्यू लागे। एक बात और सै, और उसने भी उलाहणा दे थी, अक दो दो बेटे ब्याह लिए, सूट एक भी कोनी पहराया। माँ तेरी तो देर देर तै साड़ी मंगवाऊंगी। कोई बात ना। और फाल भी लगवाए दिए उसके, कदे ना तड़के फाल का और उलाहणा देवे। इब ये सारे काम इब तू न्यू कहेगी, उसने पहराण भी तू चल्या जी, किसी बात करे, जनानियां के लत्ते कपड़े हमने के बेरा, किसी बात करे, चाहे अच्छा, ब्याह का इतना कपड़ा लिया आया, एक साड़ी में तन्नै बेरा कोनी, क्यों मजाक करया करे? कोई बात ना, तन्नै जो करणा हो कर लिए। अर देख एक बात बताऊं, बात सुन ले। के? वो टाइम और था, इब टाइम और सै। पहले अलग हिसाब किताब था, बिराणे बालक घर में आ रहे हैं, थोड़ा ढंग तै अर दाऊं सुथरी तरियां अदब तै रहणा है, फालतू ऊंची आवाज में बात नहीं करेगी। कोई सी बहू नै न्यू नहीं, दुनिया करे है जणू, एक नै काख में अर एक नै लात में, दोनों नै बेटी तै बढ़ के मानेगी। किसी बात करो सो, भला बहू तो और बेटी तो अपणी तो ये तो सै, और कौन सा अपणा? अपणे के वा कुंवारी कोळा लाग रही सै। ना, ठीक सै। अर मन्नै तू जाणे सारी बातां नै, वा कृष्णा रही, उसके भी दोनों बालक ब्याह गए थे, दो बहू आई थी। कृष्णा? अब वा कृष्णा रही। अच्छा, हाँ, जान गई, जान गई। 3 नंबर गाल में रहने लाग रही। हाँ, बेरा, बेरा, बेरा। दोनों बालक ब्याह दिए। फिर मैं उस पर की लगा ली। सुण ते ले, दोनों बहू आ गई। खाट में बैठ के कती, अक दोनों काम ये करेंगी। वै तो नौकरानियां की तरियां लागी रही काम के, लेकिन वा बैठी बैठी जुड़ गई थी, उसके हाथ पांव कती जुड़ गए थे। अच्छा, आगे आगे काम करूंगी ना, जिद्दे बहुआं नै अच्छी लागूंगी, अक म्हारी सासू सै। अर आज ऑर्डर मारण लाग जाऊंगी ना, तो चौथे दिन तो खाट में ही पाऊंगी। घणे भी, हो जाएंगे पुर्जे जाम। घणे भी ना करिए, कदे अगाऊ तै अगाऊ सारे काम करे जा, अर उन्नै आदत पड़ जा, अर पाछै वे डग के नहीं देंगी। अच्छा, तेरे मुंह तै कह दे ना तो बड़ाई होती, अर मन्नै कह दी तो थमनै इतनी बुरी लागी। उनकी गेल्यां मैं न्यू कहूँ, मंदी बोली, असल में मन्नै बेरा कोन्या, मन्नै के बता कई कई बालक ब्याह लिए हैं। मेरे तो पहली बार घर में खानदान में मेरे आगे बहू आई सै। तम जाणोगे, तमने क्यूकर रहणा, हम तो बाहर के, हम तो बाहर रहेंगे। राजा रानी छोटे छोटे थे, जी मैं न्यू सपने लिया करदी, अक कदे मेरे बालक बड़े होंगे, मैं ब्याहूंगी तो थारी माँ बेरा के कहा करदी। छोरे होए सै ना, तो बहू भी दो आऊंगी, अर तन्नै बेरा पाटेगा। मखा माँ, वो दिन आवे कोनी, जो दादी पोते का मुंह देखे। बेटे ब्याहूंगी, इतणा मन मानत है, चलदी बणगी, वा ए बणगी। कोई बात ना। मन तो घणी वा करी कोशिश, थारी माँ को होंदी होंदी, मतलब बेटे जा पे क्या करे, दिन तो इस दिन का लिख रख्या था, के करे? कोई बात ना, भागवान न्यू कह रहा है, पैदा सो नचीत। अर वा बात सै, आदमी जन्म ले है तो जन्म तै पहले उसकी मृत्यु जन्म ले ले है। सही कह सै। ठीक सै, इब दिन पे दिन म्हारे भी घटते जाण लाग रहे हैं। शुक्र सै दोनों बालक टाइम तै ब्याह गए, म्हारे जींते जी ब्याह गए। हाँ, हाँ। जे म्हारे में तो कोई से के में हो जाए ना, अर तो फेर रे माटी होणी थी एक जणे की। मैंने को थी, राज में तो मोह भी बहुत था थारी माँ का। बाकी इब तो दोनों ब्याह गए, है ना, म्हारे जींते जी, इब तो तू मर मरा जा बेशक, के जरूरत है तेरी, है? हाँ। रोटी टुक्का देण नै दोनों बहू आएगी। इन बालकां के आगै ना बताइए, अक इसकै या बीमारी सै, खामखा नै बहुत टेंशन करेंगे, मर जा, मर जा, मर जा बस। आज तो तू ना मरी, डट जा, क्यों मर मरे लाग रहे तेरे? बहू देख। हांसी की एक बात कही थी, ते तो पतंगे ही लागण लाग जाए। क्या चढ़ चढ़ कर आ रहा है? शुरुआत ऐसी है कि तू, तेरी माँ भी इसी थी ना? हाँ, म्हारा तो खानदान ऐसा था। तमन्ना, तेरा जी तो लग गया होगा ना? किमे तो काम घणा हो जाए, जब टाइम पास हो जाए, फिर थोड़ी देर बात कर ल्यां हाँ माँ के साथ, बस हो रहा है। ना सही है, मेरा टाइम कट जाया करे। अर देख, तन्ने क्यां चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दिए। तन्ने किसे ती कहने की जरूरत कोना, मैं आप ल्याके दे दूंगा। माँ ते भी नहीं बताऊं। ना, माँ ती क्यों नहीं बताओगे? माँ ती बता दी, फिर माँ थोड़ी सामान ल्याके देगी, सामान तो मैं ही ल्याके दूंगा ना। हाँ, तो मन्ने किमे चाहवेगा तो मैं बता दूंगी आपने। हाँ, बता। या कोई कहने की बात सै। अच्छा, मैं न्यू कहूँ था, देख, माँ बाबू अगर किमे काम की कहवै ना, तो आगे तै आगे काम कर लिए। उन्हें न्यू नहीं हो कि भाई मन्ने तो दो बै कह ली, तीन बै कह ली, काम ना करके दे रही। फिर काम की चिंता ना करो आप, काम तो मन्ने सारा आवे है, और घरां भी मैं ही करया करती। बेबे ने कदे काम ना करया, उसने कोन्या आंदा। हाँ देख, मैं न्यू ए कहना चाहूँ था, इनने तो सारी उम्र म्हारे ती कमा खुआ के ओड बड़े कर दिए, क्यां चीज की कमी महसूस नहीं होने दी। अर ना लोगां ने एक एक रुपये ने तरस जावें, अर हम क्यां चीज के बिसर नहीं रहे। माँ बाबू ने आगे तै आगे म्हारी मर्जी पुगाई है। अर मैं न्यू चाहूँ हूँ कि बुढ़ापे में इन्हें क्यां चीज का दुख नहीं हो यार। कोन्या हो दुख, इब माँ बाबू तो बैठेंगे अर काम हम कर लेंगे घर का, अर आप कमा के ल्याओ, फिर तो सही है। हाँ, क्यों सही नहीं होगा? अर तेरा होंदे आज मन्ने टेंशन लेने की जरूरत भी नहीं होनी चाहिए। चिंता मत करो घर की तो आप, मैं आपे संभाल लूंगी। अर किमे बेबे ने नहीं आवैगा या गलती करेगी तो मैं समझा दूंगी। हाँ, तू रहे यार समझदार, घर में बड़ी भी है। ठीक है। वो माँ न्यू कह रही थी, बाबा भैया पे जाना है, तो फिर आप भी चालोगे के? हाँ, तू कहेगी तो चालांगे, तेरे कहने के मैं टालूं? माँ कहवे थी, तो पूछ लियो जाना है कि नहीं। न्यू करियो, थम ए चले जाइयो। धोक लागती होगी तो? हाँ, धोक लागती होगी तो मैं भी चाल पड़ूंगा। हाँ, तो फिर? न्यू ना यार, मैं ड्यूटी पे चला जाऊंगा ना, फिर दिक्कत आवैगी। काम का लेट पूछूंगा तो तन्ने बेरा है। ऊपर तो तो शायद जाना तो आपने पड़ेगा। मैं तो न्यू पूछे थी, कौन से कपड़े पहरूं? तेरे पे तो काले बढ़िया जचे हैं। तो काले तो देवी देवता के जा कोनी सकते ना पहर के। हाँ, लाल पहर के चली जाइए। अरे तू ब्याह में वो के पहर रही थी, अगले दिन जब आई थी, वही पहर लियो, सुथरा लागे। वो कोन्या पहरे जा बार बार में। हाँ, तो मैं ल्याके दे दूंगा तन्ने, ठीक सै? तेरी पसंद का बता दिए मन्ने जो भी लेना हो। आप मन्ने पर्पल कलर का सूट ल्या दियो। हाँ? इतना पसंद है तन्ने? हाँ। वैसे पर्पल मेरा ही फेवरेट है। ल्या दूंगा मैं। रोटी राटी खा ली आपने? रोटी? कितना टाइम लगाओगे? सुनो, ओके। इधर लो चाय। तेरी ना बना के लेके आई। मैं नहीं पी रही। के है या? हैं? जब ना पी री? तेरी माँ रांड ने कोई लखण लखण दिया था कि ना दिया? हैं? इसी चा बनाया करी? भैंस का मूत लेके आई जणे। चीनी गेरी थी, नमक गेरा था। मैं तो सही बनाई थी। सही बनाई थी? तो तेरी बना के लेके आती ना। मैं पीती नहीं हूँ। पीती ना हूँ तो मन्ने जहर की प्यावै है। ये ना किस कर्मां में लिख राखी थी। ये बताऊं, आंसू और किसे ने दिखाइए, ठीक सै? तेरे गेल ब्याह कर लिया ना, बहुत बड़ी बात सै, बहुत बड़ी बात। मारूं कोनी, काम तो तू मारण के कर रही है। अर आइंदा मेरे तै इसी चा प्या दी ना, तो थप्पड़ दिखै है, सीधा तेरे मुंह पर थपेगा। अब न्यू बताओ, मैंने इसा के कर दिया? ठीक है, थोड़ी गलती होगी चा में, पर आप मम्मी ने क्यों कहो बीच में बार बार में? और सीख जाऊंगी धीरे धीरे बनाना। कोई अपनी माँ के पेट तै थोड़ा ना सीख के आया करे। और मन्ने तो कदे मेरे घर में हाथ ना लगाया काम के। अब मैं मानूं मेरे ते गलती होवे, लेकिन आप बात बात पे हाथ उठाने का काम क्यों करो? मेरी सुसरी रांड, नू बता, यो घर में खराबो म्हारे पाया के तन्ने, हैं? तू म्हारे घर ना आके सीखे काम। एक्शन। और मेरी बात सुन, यो म्हारा घर सै, कोई तेरा ट्रेनिंग सेंटर कोनी यो। देखो, पहली बात तो यो, ठीक है, मैं मानूं मेरी गलती है, आप मेरे तै गाली देके मत बोलो और बार बार मेरी मम्मी को मत कहो कुछ भी। मैं जो कर रही हूँ ना, धीरे धीरे सीख जाऊंगी। मैं बताऊं, इसा जी करे है, तेरे एक रैपटा ऐसा खींच के दे दूं, तो सब किमे सीख जाएगी। मन्ने नू बताओ, कमी क्या है? ठीक है, मेरे खाने में, हर चीज में आप नुक्स निकाल रहे हो। तो किमे आता है तो कोनी। तो आ जाएगा, मैं सीख रही हूँ ना, कोशिश तो कर रही हूँ। तो उरै क्यों सीखै है तू? तो अपने घर तक क्यों ना सीखै तू? देखो, मैं घर पे सिर्फ पढ़ाई करी है अपने, और पढ़ाई खत्म होते होते मेरी शादी होगी, मेरी गलती नहीं है इसमें। तो पढ़ाई करके तू जज लगेगी, हैं? मेरे घर के फैसले करेगी तू? मन्ने के बेरा था मेरा गंवारां में ब्याह हो जाएगा। कान गंवार बोल ले तू, हैं? गंवार दिखूं मैं तने? ग्रेजुएट बंदा हूँ, ठीक सै? गंवार तो तू है, पढ़ी लिखी, जिसने किसे का लक्षण कोनी। घर परिवार क्यूकर संभाले जाया करे, उस चीज का लक्षण होया करे, अर माँ दे के भेज्या करे। पर तू गंवार, अर तेरी माँ गंवार। ठीक सै, निकल बे, निकल। अरे मन्ने गंवार बतावै है। ले, यो भी नुए पड़्या है। भाई, के बात? क्यूकर उदास बैठ्या है? अर नीचे वा मेरी भाभी भी रोण लाग रही, के चक्कर है? रोण के तो काम में करे है। के हो गया? के यार, कहीं का लक्षण कोनी, कति बेलखणी आगी मेरे तो। क्यों? के कमी है भाई? घर का सारा काम तो करण लाग रही भाभी। के खासियत उसमें? अर तन्ने के दीखगी भाई? के बात भाई? घर में माणस नै तो काम नहीं आंदा हो ना, तो क्यां की करवा ले यार, थोड़ा बता दे। हाथ भी ठाया तने। अच्छा, पूरी रिपोर्ट लेकर आया है, हैं? जाकर थाना में जमा करवावैगा के? अरे यार, तू समझदा कोनी। मेरी बात सुणे। ब्याह क्यों करवाया जा है? कि भाई घर का काम में हाथ बट जा, माँ के अर बाबू के अर म्हारा बरगां के। अर अगली नै लक्षण कोनी काम का, तू ट्रेनिंग सेंटर खोल राख्या मन्ने। तो भाई, नई नई आई है यार, कै दिन होए हैं, 15-20 दिन ब्याह नै होए हैं, अर ना हो तो बालक नै कह के करवा ले यार। सुसरी चाह भी ना बनाणी आवे, हैं? रोटी टुक का तो सलीका सै कोनी उसने, चाह का भी कोनी। भाई, कोनी करवाया होगा घरक्यां नै उड़ै। कोनी करवाया, बस यह बात सै, कोनी करवाया होगा, मेरा काम चल जाएगा नू। यार, गुस्सा करे कै दिन काम चलेगा, अपना ही घर खराब करेगा यार तू। मेरा तो हो ही रहा है, कौन सा सुधर गया? अर सच्ची बताऊं ना, मन्ने तो देखी भी अच्छी ना लगे। किसी बात करे भाई, तू उस टाइम कोनी नाट्या जिस टाइम सगाई हुई थी? अरे इब तो हो गया जो हो गया, आगे संभाल के रखना पड़ेगा भाई। ना, अपना तो ना संभले, जै या खुद संभल गई तो बढ़िया बात सै, पर मैं संभलण का मौका ना दूं। भाई, मोटी बुद्धि यूज नहीं करया करे, नू कह्या करे, जिसे जिसकी बुद्धि हो उसी बरत ले। अर समझाए काम चलेगा। नू यार, तू हाथापाई रुपये करेगा ना, तो कोनी संभल में सौदा तेरे, पाछे बिगड़ता ही जाओगा, घर खराब हो यार। तो तू भी दिमाग चाटण खातर आ गया के, हैं? उसने दिमाग खराब की घाट कर रखा था, तू भी आ गया लाडला देवर बन के, हैं? के बात भाई? मेरी बात सुणे, एक का कोख तै जन्म ले रख्या उनने, हैं? लखण तो उसने भी सै, वा के नाम सै, तमन्ना। बता, कितनी बढ़िया रोटी बनावे है, कितनी बढ़िया चाय बनावे है, अर वा, वा तो उसकी पैरां की धूल भी कोनी। तो भाई, हो जाया करे, किसे ने ना काम करया हो, ठीक सै। अर तू है ना, तेरे लिए बोड़िया कह के बनवा लिया कर, इतना सीख लेगी वो आराम आराम से। मेरी बात सुणे, मैं तो कह के बनवा लिया करूंगा, फिर कल थारे झरलाट आवेगा जब मैं बोलूंगा तो। ठीक सै, इब तो थमने आट कोन लागे कि मैं किमी बोल दूं, हाँ भाई बनवा लिए, अर बोलण लाग गया ना, वो दिन थारे चूटके भरे जांगे। क्यों भाई, म्हारे क्यों चूटके भरे जांगे यार? किसी बात करे है, घर में बालक होगा, उस पर काम ना करवाया जावे? काम करवाया जा है, पर नू देख, म्हारा नाता के बने है। भाई राज, शर्म आख्या की होया करे है, नू बोल्या तो कुछ ना होया करे, जो तू इसी बात करण लाग रहा है। चलो भाई, कोई बात ना, मैं तो कह के काम करवा लिया करूंगा, पर मेरी बात सुन, मैं इस लुगाई के मुंह नहीं लागूंगा, पहले बता दी है। हाँ ठीक सै, फिर तन्ने कहने की जरूरत के रहगी यार? जो मेरे दिल ते एक बार उतर गया ना, वो सोच ले, उतर गया। जहर घुलता घुलता इतना घुल जाया करे कि सारा काम खराब हो जा भाई। एक काम कर सके? क्या हो गया? बोड़िया कने एक ढंग की कॉफी बनवा सके, जिसते मेरा दिमाग में तसल्ली बैठ जा, शांति हो जा। अरे मेरा दिमाग फटू फटू करण लग रहा है। क्यों जी ना रहा, बनवा दूंगा। अर तू कह के बनवा लेता, ऊपर आके बैठ गया तू यार। भाई, तेरी राय लेनी जरूरी थी, ठीक सै, कल न बात बनता टाइम ना लगे। एक बात बता, न्यारे न्यारे पैदा हो रहे हैं क्या? एक के माँ के तो होंगे, एक के खून होगा। तो या चीज उनके ऊपर भी लागू है। ठीक सै, एक कोख तै उन्नै जन्म दे राख्या है, अर देख कितना फर्क सै। अच्छा, नू बता, इब तू घणा काम करे है, मैं कम कर लूं हूँ, के फर्क हो गया भाई? तू कदे मेरे ते तो डाटे कोनी। तेरी अनपढ़ सै के? पढ़ी लिखी होगी। मैं मेरी तेरी बात कर रहा हूँ भाई, उनकी बात ना कर रहा। तो मन्ने तो बात उनकी करनी है ना, तेरी मेरी तो बात तो कोनी। तो वाए तो कहूँ हूँ, बेरा नी यार तेरे के होया रे। तू जा, जा। चल ठीक सै, ल्याऊं बनवा के। हाँ, कड़क गी भाई कॉफी। ना, वो गोसे न्यू ए कोन तपे, जो पाणी ताता गेल डेढ़ घोस्टा लगाया था, जिद पाणी ताता होया था। फिर के हो गया? क्या था फिर, मन्ने गोसा के करना सै? करना कोनी, पाणी ताता होया था और नहा भी लिया, और कुर्ता यो पहर रहा, के बात है? पाड़ दूंगी मैं इस कुर्ते ने। तो मैं बालू रेते में कोलाबाती खा के आया करूं के? काल पहरा था, आज फिर यो पहर लिया, साफ सै, बता के बिगड़ गया दे? हाँ, साफ सै। देखिए कलर कितने मैले हो रहे सै। फिर बहू ने न्यू कहेंगे, कपड़े साफ कोन धुंदे। जी तो उनका भी सै, अक इसे ने रगड़ी जावे। तो उन्हें का तो काम कम करूं सूं, तू क्यों बावली सारी बात सौदा जूतिया सिर पर चढ़ी रहा। दूणा मैल हो सै इसमें, अर तावला काढ दे, फट दे मैल लिकड़ जा, अर उन्हें भी आसानी हो जा। अच्छा फिर डांट लिया कर, हार जाएगी या तेरी जबान, इसने डांट लिया कर, हाथ पा चलाया कर, इसने कम चलाया कर। मैं न्यू कहूं थी, गाम की सारी बुड्ढी कुंभ के मेले में जावे सै, कह दे तो मैं भी चली जाऊं। के करेगी? के करया करें, कितनी सालां में आया सै, सारा जिक्र हो रहे सै। तने बेरा है, कितनी भीड़ होया करे, उड़े भगदड़ माच जाए, कोई टेक they तेरी नास्टी पै, भाजी लिकड़ जाएगा, मर जाएगी। फिर सारे काम पूरे हो रहे सै, कोसा अधूरा रह रहा सै? बालक ब्याह दिए, फर्ज पूरे होए, चाहे राम बेसंग ठा ल्यो, और उड़े दिन को अगर भाग आले नै आवे सै मौत, कड़ै धरी सै इसी मौत। वैसे बात तो तू ठीक कह है, चली जा। अर मैं तन्ने कहूँ हूँ, भागवान माणस होया रे जिनकी लुगाई लुगुई खू जाए रे मेले मेले में। जा तू, बल्कि जा, है अपना सामान पैक कर, हाँ, अर लिकड़। तन तो न्यू सोची सै। पीसे ना, पीसे दो। अक वा खू जा अर मेरा तो पंडा छूट जा। अरे। इतनी अच्छी ना लिखा के ले रहा। भागवान, मेरे कहने का मतलब यो सै कि मैं के बताऊं, तम तीन जनानी सो इस घर में, तीनों आपस में बात कर लो। मेरा तो घर तै बाहर का काम सै, घर ने तम संभालो सो, उन दोनों बहुआं ने बूझ ले, वे अपना दोनों काम निपटा ले। अर तो बेशक चली जा, उन तै ले छुट्टी, मेरे तै के बूझे है। फिर के बात होगी, पूछ लूंगी मैं। अर न्यूए थोड़ी जाऊंगी, थारे तै पूछ ली बस चली गई, दोनों बहुआं तै पूछ के जाऊंगी, हाँ कह देंगी तो चली जाऊंगी मैं। अर ना तै? ना तो टाल हो जाएगी, क्या होगा? रहण दे, तू ना माने राम की भी। आज तक तने मेरी मानी है कदे? इन बहुआं ने के जाणे है तू, ये नाट जाएंगी। असल में ते बेचारी इतनी सुधी और इतनी शरीफ संस्कारी सै, ये नाटे ही कोन्या। बताऊं, मैं तो कदे है ना ऊंची आवाज में बात भी कोनी करी, अर फेर भी थमने सदा याए बात कही, अक मेरी कदे माननी कोनी। वा कौन सी बात सै, मन्ने बेरा पाड़ना चाहिए, कोसी कोनी माननी मन्ने। सारी माने है तू, ठीक है, इब राजी, इब तो बकस दे मने, चाली जाइए फेर, मेरे तै के बूझण लाग रही सै। ठीक सै, थारी ये बाट देखूं थी, अर बहू तो नाटे ही कोनी, इतना तो मन्ने विश्वास सै मेरी बहुआं पे। ठीक सै भागवान, उन बहुआं ने बुला ले, बूझ ले, मैं एक बार जाया हूँ, थोड़ा बारणे ने हांडा हूँ, तड़के का लिकड़ आया ना हूँ घर तै, पां खुल जाएंगे, माड़े घाम भी लिकड़ रहा है। बारणे के, ई डाढी ने कटवा लियो, उठण लाग रहा फिर इसमें ये, फिर न्यू कह दोगे, मैं ना जून चाल रहा सै इसमें। क्यों? तेरे लड़े सै? फालतू मत बोल्या कर। हाँ। तमन्ना है, ए तमन्ना। हाँ, माँ। उरै आ ना बेटा। और उसने बोल दिए छोटनी ने भी। ए, बैठ जा। तो आप बोलो ना माँ। ए ले बेटा। तो बाबू तो गया। हाँ मम्मी, बोलो थे आप। हाँ, बोलूं थी, बैठ जाओ। न्यू कहूं थी, कुंभ का मेला लाग रहा सै, अर जब कहो तो मैं चली जाऊं। माँ, फिर आड़ै हम अकेले? अकेले क्यों सै? राज रहा, अमित रहा, तेरा बाबू रहा। फिर माँ, कितने दिन खातर जाओ हो आप? एक गई होड़ी तो 10-15 दिन तो लाग ए जांगे बेटी। 10-15 दिन माँ, जी तो कोन लागेगा, बाकी जा आओ, थारा जी करे है तो। बोली भंडारी, सारे दिन काम में लाग जाएगा जी, क्यां तै कोन लागे? और फिर दोनों भाण रही, कोई न्यारी थोड़ी सो। और एक बात और सै, फालतू कोई आ जा ना, बिठाणी कोनी सै। सब नै न्यू बेरा इसकी सासू गई, ना आऊंगी तो भी धक्का तै आके बैठेंगी बात लेण की खातर। ना ना माँ, हम क्यां ही ना बात करांगे, चाय पिया के और राम राम। हाँ, दूर तई। हाँ। अर रही बात, कोई आगी, अपना काम करी और घर नै, फालतू की किसे के लाइट बैट भी भिड़ाणी कोनी सै, चाहे प्लाट में भी मत जाइयो, मैं आके आप देख लूंगी। इसने समझा के जाओ, या लाग जाए बातां के। मैं किसके साथ लागूं दीदी, आप भी क्या बात करो? देख ले। कोई बात नहीं। कतरा गुस्सा में बोल रहे हैं। ये के तो बात कर ले इसकी गैल अर के ना। देख, भगवान ने कितना मुंह ने सही कर ले, सारी हाण सुझाए रखे। सही कह सै तमन्ना या बात बेटी, गुस्सा क्यों मानने सै तू? बालक बुद्धि सै तेरे में, जी करनी नहीं हो ले सै। या घरां भी न्यू ही रहा करती माँ। अच्छा ठीक सै, न्यू करिए, मेरा झोला पैक कर दिए अर सुथरे सुथरे सूट घाल दिए। सुवाली भी तार दूं अर परांठे पैक कर दूं? परांठे, परांठे सुवालियां नै कोई ना खावै बेटी आजकल। गया वो टेम पहलड़ा था। माँ, भूख लागेगी अर बाहर कैसा ही मिलेगा, अपनी घर की रोटी लेके जाइए ना। वो कसार सा बना दिए। ठीक सै, वो बना दूंगी। वो तेरी भरपाई खाया करै। अर रोशनी भी। आप के खाओगे? मैं तो उनका गेला नहीं, मन्नै तो न्यू ए कहा करूं, मैं तो खुआ के राजी होया करूं, खा के राजी ना होया करूं। मैं आपे घाल दूंगी फिर। तन्नै बेरा तो सही, तेरी सासू। अपना तो ध्यान रखते ना आप, दूसरां का ध्यान रखो बस। बेटी, किसे न्यू कही सै। लो। के हो गया, ठीक तो हो आप? हाँ, ठीक सूं। वो उस तै कही थी हेलमेट की तो? वा तो कोन्या, जा रही है छात पे कपड़े सुखान। और किमे चाहिए के आपने? ना, चाहिए तो के था, बस मन्नै कहा था, थोड़ा सा लखण उसनै भी दे दे। हैं? आपका दिमाग का फितूर है यो, कि उसनै लखण कोन्या। बस काम ना करेड़ा उसका, बाकी उसनै सारी सोच सै। अर जे ना करती तो मन्नै तो कोई दिक्कत है ही कोन्या, मैं करण लाग रही। तो न्यू बता, तू मेरे काम कब तक सार देगी? आपके काम की बात ना कर रही मैं, घर के काम की बात कर रही हूँ। आपका तो वा ए करेगी। फिर भी ना उसनै चाह बनाणी आती, ना उसनै टूक बनाणे आते, अर कह दे तो हिंदी छाटण लाग जा है। तो चाय पाणी रोटी टुक्का का तो मैं ही करया करूँ। इब थम कहोगे उसे बना देंगे। काया पाछे करण लागी है ना, उससे पहले तो वा ए करया करती। कोई बात ना, बालक सै, समझ जाएगी। तो समझ तेरे लिए दे उसनै, जब काम चलेगा, जब घर बसेगा मेरा। ठीक है जीजा। टिफिन पैक कर रखा है, ला दूं? टिफिन तो ठीक सै। न्यू बता, टिफिन तन्नै पैक करया के उसनै? टिफिन तो मन्नै पैक करया है। बस तो, फिर तो टूक खा लूंगा। और हाँ, एक बात बताऊं मेरे दिल की? हाँ। साची बताऊं ना, उसके जगह चाहे मेरे तू ब्याही आ जाए ना, मेरे तो वारी न्यारी हो जाए। जिसकी किस्मत में जो लिख्या हो है, वो ही होया करे। ये फालतू की बात ना सोचा करो थम। किस्मत तो आदमी खुद ही बना सके है, अगर जो दूसरा चाहो तो। मतलब, के कहण लाग रहे हो? मैं समझी कोन्या। सीधा सीधा बताओ, पहेली मेरे समझ में ना आवे। मतलब तो यो है कि मेरा दिल आ रहा तेरे पे। जीजा, दिमाग फिर ग्या के? नाता तो देख ले। तो जीजा साली का ए तो नाता है, के बात होगी? हाँ, अगर सिद्दत तै निभाओगे तो, नहीं तो मैं देवर भाभी आला रिश्ता भी जानू हूँ। अर भाभी नै माँ समान समझा करे, अर एक माँ अपने बेटा गेल्या के करया करे, वो सोच लिए। तो तू के कहना चाहो है? कौन सा रिश्ता निभाओगी? मेरी मानेगी तो फायदा में रहेगी। फायदा नुकसान की बात व्यापारी करया करें, घरबारी नहीं। तो घरबारी बना ले, ऊँ भी साली आधी घरआली होया करे। या चीज टेम सिर समझ ले तू। इब तक तो तेरे काम कर दिया करती, पर तेरे लखण ना रह रहे वे काम करवाण के। आगा तो अपनी बहू नै बुलाइए, मेरे तो बुलाण की जरूरत ना है। हाय, यो दर्द उरा नै उठ्या, ये उरा नै उठ गया। ये क्यूकर संभालो इसने? या तो गोली सी देगी। भाभी। आ गए आप? लो, बैग दे दो मन्ने। तेरे तै कितनी बार कह रखी है, तू मेरे आँखां स्यामी मत आया कर। मैं किसने बोल्या हूँ? भाभी ने ना। फिर तेरा आना जरूरी है के? ये बिना बात की एंट्री मत बैठाया कर तू। के बात? मैं तो बैग लेण आई थी, अर फिर आप मन्ने न्यू क्यों बोला करो? तो और किस तरह बोलूं? तेरे इसे लखण आ रहे तो बोलण के, हैं? पतिव्रता, जो तेरा मन उसी रहे ना, मन्ने बहुत गंदा लगे है। हाथ जोड़ के गुजारिश है, तू नो एंट्री रहा कर। यार, मैंने के गलती कर दी? आप मन्ने किस चीज की सजा दे रहे हो? सजा? तू हर चीज तै वाकिफ सै, बस अनजान बन रही है। बस यो भोलापन है ना, मेरी नजरां में खटकै है। देखो, मैं भी आपके साथ प्यार तै रहना चाहूँ। दीदी भी तो रहवै अच्छी तरियां। ओहो। आप क्यों ना रहते मेरे साथ प्यार तै? दीदी जिसी तू सै तो कोनी, उस गैल तो कोई रह ले। के कमी है यार मेरे में? नू बताओ आप, मेरे में के कमी है? खूबी भी के है तेरे में? मन्ने तो एक भी ना दिखती। और किसने दिखा है, उसतै पूछ ले। हैं? मैं किस तै पूछूंगी, नू बताओ, मेरी शादी आपको कहा रही है। मन्ने तो ना दिखती। ये बता। फिर मेरी गलती है इसमें? तो मेरी गलती है? नू बता, मेरे भाई की अर भाभी की आज तक तू मुंह सुनी तन्ने? सुनी है तन्ने? नहीं ना? फिर यार, मन्ने कोई गलती करी है के? नू बताओ आप, मन्ने मेरी गलती तो बताओ, मैं सुधार लूंगी, मैं आपके साथ अच्छे से रहना चाहती हूँ। मेरे दिमाग और दिल तै जो बंदा एक बार उतर गया ना, फेर ना चढ़ता। मैंने तो कुछ ऐसा करा भी ना है फिर। करने की जरूरत भी कोनी तन्ने, वो बिना बात की फिजूली बात हो जाएंगी। क्योंकि तू आई थी ना, जब तै मन्ने तू पसंद कोनी, बस। अर मन्ने नहीं बेरा था मेरी जिंदगी इतनी मनहूस तरीका तै निकलेगी। अर घणी चक्कर मकर करी नी, मगरमच्छ आले आंसू बहाणे छोड़ दे तू। अर मेरे सामने मत आया कर। आगी बात ध्यान में? निकल, चल निकल। यार। सुणै कोनी तन्ने? ठा का थोबड़ा नाज्या है। पूरा दिन की ऐसी तैसी। के करूं इस लुगाई का? या तो गला में पट्टा बन गई। काढूं तो फंस गया, अर ना काढूं तो फंस गया। हे भगवान, मैंने क्या कर दिया ऐसा जो मेरे साथ इस तरह का व्यवहार कर रहे हैं? बता, ये लूना ल्या के खड़ी कर दी, इनका कान मरोड़ै है, लिकड़ जा है, इनका लत्तां मारण का काम नहीं, लाट साहब भागा। बेरा ना के चक्कर सै। बाबू। बेटी, के बात हुई? मन्ने आप तै बात करनी थी। हट आ जा। के बात होगी, मन्ने नू बता, सब ठीक सै? बाबू, कुछ ठीक ना है। बेटी, बात के होगी, मन्ने बता तै, घर नै जाणा सै, घर की याद आ रही है? ना बाबू, घर की याद ना आ रही। फिर के बात? पर मन्ने नू लाग्गै बाबू, इस घर में आके ना मन्ने गलती कर दी। गलती? किसी बात करण लाग रही सै, क्यां की गलती? बेटी, मन्ने बात नै बता ना, बात के सै, घुमावै क्यां तै है बात नै, सीधी सीधी बता। किमे राज नै किमे कही है के? बाबू, आपने अपने बेटे तै पूछी ना थी के अक उन्ने मैं पसंद हूँ के ना हूँ? तो पूछण की जरूरत के है? म्हारे खानदान में यो रिवाज कोन्या अक छोट्यां तै बूझ के उनका रिश्ता तय करया। मेरा रिश्ता मेरे बाप नै करया, मेरे बाप का रिश्ता मेरे दादे नै करया। न्यू मन्ने इन बाळकां के रिश्ते तय कर दिए। इनके रिश्ते तय करण तै पहले मैं इन तै बूझूं था के? बाबू, आपका बेटा मन्ने रोज टॉर्चर करै, मेरे मारै है। मारै? मन्ने नू बताओ, मैं किस तरह रहूं? बेटी, एक बात बता, मैं भी इस घर में रहूं हूँ और भी कई माणस इस घर में रहे हैं। मन्ने थारी कोई आवाज सुणी ना, मेरे आगे किसे और माणस नै आके कोई शिकायत करी ना। बेटी, एकदम तू न्यू कहण लाग रही है, वो मारै पीटै सै, के बात होगी? चलो कोई ना, धमका दिया भाई, हो जाए रे धणी बीर की। तन्ने किमे बेटी कोई छोटी मोटी गलती तो ना कर दी है? रोटी टूका टाइम पे दे दे है, आंती जांती हाणा उसका टिफिन वगैरह? बेटी तू बता मन्ने, के बात है? बाबू, मन्ने लाग्गै वो किसे और नै पसंद करै। वो मन्ने बार बार मैं या बात कहेगी, मन्ने तेरी शक्ल पसंद नहीं है, तू मेरे आगे मत आया कर। बेटी, इसी बात क्यों कहण लाग रही तू? म्हारे खानदान में ना है इसी प्रथा, हैं? आज तक म्हारे खानदान में किसे बाळक नै ब्याह तै पहले किसे की गेले चक्कर डोरे नहीं डाले हैं, अर तू न्यू कहे ब्याह पाछै वो छोरा गलत चाल पड़्या। बेटी, किसी बात करण लाग रही है? मेरी औलाद ने मैं अच्छी तरियां जाणू हूँ, तू कहाँ लाई, तन्ने के जाण? बाबू, आप नू बताओ मन्ने, पता है के बोले आज? हाँ। ऑफिस तै आए, मैं केयर तो कर रही थी उनकी, बैग मांगा था मैंने, पानी के लिए पूछा, सीधे मेरे तै बोले, "मेरे सामने मत आया कर, ना तो मैं तन्ने तलाक दे दूंगा, मन्ने तेरी शक्ल पसंद ना है, तन्ने मेरे कर्म फोड़ दिए।" नू बताओ आप, मैं किस तरह एडजस्ट करूं अब? बेटी, रो ना तू, मन्ने नू बता, कै दिन तै चाल रहा है यो सीन थारा? हैं? बाबू, मैं जिस दिन तै आई हूँ ना, मेरे साथ उस दिन तै हो रहा है यो काम। फिर तन्ने आज बेरा लाग्या है, अक वो साला बूढ़ा माणस है, कोई घर का मुदी मालिक भी रहा करे घर में, तन्ने आज मेरे आगे अपना मुंह खोल्या, तन्ने पहले क्यों ना पाल पाड़ी? बाबू, मैंने सोची जिस तरह आज जी रहा है, मैं भी उसकी तरह ही रह के उसने मना लूंगी, उसके साथ अच्छे से रहूंगी तो शायद वो बदल जाएगा। ऐसा बेटी। पर बाबू, बात हद पार हो ली है। बेटी, डट जा, ठीक सै, घणा दिल पे बातां लिया नहीं करते, धणी बीर की 100 बार बात हो जाया करे। मन्ने तेरी सासू कै मार भी राखी है, वा तो कदे ना रोई। नू बेरा है तन्ने, तेरा यो ए घर सै। अरे बेटी, एक बात बताऊं तन्ने, दिन का होए है, थोड़े तो दिन होए हैं, कोई बात ना। नू कहा रे, अक नई नई बीरबानी हो ना, अपने धणी के पेट के ताण जाया करे, उसके दिल में जगह बनाया करे, अच्छा अच्छा बना के खुआ, उसकी न्यू टहल टकोरी करे जा। वो शुरू तै इसा ए मूड सा सै। अरे तो जाए तो तन्ने न्यू लागे, मैं तो जानू सूं ना शुरू तै किसा है बेटी, हो जाएगा वो भी ठीक है। अरे अपने घर बार तै दूर जाके बता, वो करे सुखी रह लेगा? आ जाएगी उसका या बात निगाह में, ध्यान में। और मन माड़ा ना कर बेटी, जे देख जिस घर के आंगण में है ना, घर की बहू का आंसू पड़े, वो घर का नाश हो जाया करे। बेटी, रोइए मत ना आज के पाछे मेरे आंगण में। बाबू, मैंने सारी कोशिश कर ली, मैं फेल हो ली, मैं थक ली हूँ, मेरे बस का नहीं रह रहा। बेटी, कोई बात ना, मैं कहण लाग रहा, पर मेरे कहे तै थोड़ी और हलीमी खींच के देख। मैं तो आज सुधर्या सूं, आज माड़ा नरमाई तै बोलण लग गया हूँ, जब ये बालक थोड़े स्याणे हो लिए हैं, अर नहीं तो मन्ने तो कदे धरती ऊपर पां ए ना टेक्या, मैं तो सदा उडारी लेता रहा करता, तड़के सांझ मन्ने तो दारू तो ही पी है, ये बालक कोई सही चीजां हाथ तै नहीं लांता। पी के आया करता सांझ ने, मैं तेरी माँ के उठती कै बैठती कै गोड्यां पे सोटे मारया करता। ये इसे तो कोन्या, कोई बात ना, के हो गया? आजकल के बालक इसे प्राइवेट नौकरी करे, के बेरा साहब की गेल्या कोई दिन में उक्कड़ तुक्कड़ होगी हो, इसने वो छो तेरे ऊपर तार दिया हो। घरां रहो बीरबानियां ने कोन्या बेरा होता मर्द माणस की जान ने कितनी जबरदस्त, कितने जोखिम हो सै। मोटरसाइकिल पै आवे सै यो आंते जांते ने, इसके दिमाग में टेंशन है, मन माने कोई इसी हारी बीमारी, कोई ऊंच नीच बन जा, कित जाके मरांगे। उसकी गेल रहा कर, दो कह तो सुन लिया कर मेरी बेटी, हैं? दिमाग पे उसका इसा फतूर रहे है। और बाकी मैं भी समझा दूंगा। नू रोया करे, स्याणी बेटी सै ना तू तो मेरी, हैं? जा, कर ले काम, जा। भाई, इसी के बात हुई बनवारी? सारे काम ठीक ठाक चल रहे थे, कोई ऊंच ना नीच, के मतलब बात सै? चलो, बूझूंगा भाई। तो मेरी बात का जवाब ना दिया आपने। कौन सी बात का? दिल आली बात का। दिल आली बात आपके मुंह तै अच्छी ना लागे। या के बात करी है? यो मन्ने नू लागे है, दिल धड़के तेरे नाम तै है। जीजा, किमी तो शर्म कर ले। आपका भाई की वाइफ हूँ मैं, बड्डे भाई की। समझ में कोनी आंदी? इस घर की बहू हूँ, इस घर की इज्जत हूँ। नू कहा करे, डाकण भी एक घर छोड़ दे है, पर आप अपना ही घर ने खाण लाग रहे हो। मैं अपना घर खाण ना लाग रहा, अपना घर बसाण लाग रहा हूँ। कौन सा घर बसा रहा है तू? मेरा और उजाड़े है। और जे इतना ही प्यार करणिया है ना, दिल धड़के है, अपनी लुगाई खातर धड़का। वा बेचारी खून के आंसू रोण लाग रही ना, दूर नजदीक आण की कोशिश ना करे, नहीं थप्पड़ लाग सके है, सारे रिश्ते नाते भूल जाऊंगी मैं। थप्पड़ तो चाहे तू कितनी मार ले, कितनी मारेगी, पर देख, जो बात कही है उसका थोड़ा गौर कर ले। बहुत देर हो ली है। अरे किमी तो शर्म कर ले, छात पे खड़े है तू। पड़ोसी देख, क्यों मेरी इज्जत पे दाग लगवावे है? नू कह देंगे एक बाण ने अपने दूसरी बाण का घर उजाड़ दिया। तो मेरी बात सुन, तू थप्पड़ मार के के साफ हो जाएगी? मैं तो साफ ए हूँ, सोना कदे काई कोन लाग्या करे, जो तू चाह रहा है, कदे कोनी होवे। तो मैं हीरा हूँ। अरे जा, तेरे बरगे हीरे नाली में रुलते हांड्या करे। हीरा हूँ। एक दिन पछतावेगी तू। वो तो टाइम मेरी बात सुन ले। देख, बात तो तन्ने माननी पड़ेगी, आज नहीं तो कल। अर मैं तेरी बाण ने तलाक दे दूंगा, जब कड़े जाएगी? वो तो तू देवेगा, आज नहीं तो काल। अरे, इब तो तन्ने घर में भाभी दिखे है, काल तू और कितना मुंह मारेगा। गंदा इंसान ने कोई कोन सुधार सके, और तू वो ही नाली का कीड़ा है, तन्ने जाणा नाली में ही है। अपनी जबान ने अड़े विश्राम दे दे। दूर हट के, बार बार समझाण की कोशिश कर रही हूँ, लिमिट क्रॉस ना करे, लिमिट में। के करूं, तन्ने देख के सारी लिमिट भूल जाऊं। तो भलाई इसे में है कि तू मन्ने हाँ कर दे। भलाई तो बेरा ना किस किस में है। और जै मन्ने ये बात घर में बता दी किसी तै, तो इनका के अंजाम होगा, वो भी देख लिए। तो मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, रिश्ते बच रहे हैं, संभल रहे हैं, इनने संभल जाण दे, घर बर्बाद ना करे। तो तेरी बात का यकीन कौन करेगा? क्यों? क्यों कोनी करेगा कोई यकीन? तमन्ना, भागवान, के हो गया? क्यों रोण लग रही तू? के बेरा, यार, आप भी मेरी बात पे यकीन करोगे कि ना? यार, रोण लाग रही, यकीन तो जब करूंगा ना, किमे बताओगी? के बताऊं? नू कहूं अक राज की मेरे पर गंदी नजर है, या फिर नू बताऊं वो निकलती बड़ती का हाथ पकड़े है, या फिर नू बताऊं वो हर रोज मन्ने प्रपोज करे है, या फिर नू बताऊं कि वो मेरी गैल शादी करण ने तैयार है। यार, किसी बात करे तू? बेरा था मन्ने, आप यकीन कोन करो मेरी बात पे। और मैं नू सोचे थी, ये ढोल जितने ढके ढकाए रह जा, उतना ही ठीक है। जब मेरी जबान खुली, तो रिश्ते खराब हो जाएंगे। यार। कोई बात ना, शायद मैं गलत थी। मैं नू सोची मेरा आदमी मन्ने समझेगा, और आज भी ना बताती मैं ना, पर कती अति हो ली। उसकी इतनी हिम्मत है, मतलब इतना गंदा काम भी कर सके वो, उन्ने थोड़ी बहुत भी शर्म नहीं आई। वो तो इतना घटिया इंसान है, मैं नू सोच रही हूँ इस घर में जन्म भी क्यूकर ले लिया। स्याणा, देख, घर में कलेश ना करिए, मन्ने म्हारे घरां छोड़ आ। मेरी बाण की भी जिंदगी बर्बाद होने लाग रही है, और जे नू ही चल गया तो यो गांव बोली मारते देर कोनी लगावेगा, उसका किम्मे कोनी बिगड़ेगा, मेरी इज्जत पे बात आ जाएगी। भागवान, जब उसने किमे नहीं कही, तड़कै और वो किमे नया खूंटा रोपेगा, उन्ने इतनी भी शर्म ना आ रही, बेशरम आदमी वो। मन्ने बहुत समझाया वो, मैं तेरी भाभी हूँ, मैं तेरी साली हूँ, अर नू कह्या करे भाभी तो माँ समान होवे है, तू सारी लिहाज भूल गया, उसके किमे पल्ले ना पड़ती। तमन्ना, तू टेंशन ना लेवे, मन्ने तेरे पे अपने आप ते ही फालतू विश्वास है। अर कल नै पांच आदमी कट्ठे करके जब मैं किमे करूं, तो तन्ने बेरा है, बदनामी उसकी नहीं, तेरी होवेगी यार। अर मैं नहीं चाहता ऐसा कुछ होवे। ना। इब आपणे कुछ नए तरीके तै सोचना पड़ेगा, कुछ सबूत कट्ठे करने पड़ेंगे। सबूत? सबूत तो मिल जाएंगे, सबूत की कोई बड़ी बात कोना। मैं उसने एक बार नू कह दूंगी, हाँ, वो तो राजी है। तू टेंशन ना लेवे, फिर मैं अपने आप देख लूंगा, वो कड़े ती जावैगा। अर थम देखना ही चाहो ना, तो कल सुबह ही देख लियो। चाय पकड़ाण जाऊं जब, ऑफिस में जाओ जब, लेकिन हाँ, रिकॉर्डिंग कर लियो। भड़क ना ले भाई। क्योंकि कल न मैं बदनाम हो जाऊंगी। ऐसा कुछ ना होने दे तमन्ना, तन्ने बेरा ना, तेरे पे मैं बहुत भरोसा करूं यार। अर कल ना किमे बात होगी, पूरे घर की बदनामी हो जाएगी यार, अगर बात बाहर चली गई ना किते। जा गया तो वो छात भी देखता ना, आंगण देखता ना, और तो और, जब छोटी ने या बात बेरा लाग गई तो के सोचेगी वो मेरा बारा में? अर जो गलत सोच गई अपनी बाहण का बारा में और माँ बाबू धोरे फोन कर दिया, तो मेरी के इज्जत रह जाएगी? मैं तो पीहर के जोगी भी ना रहूंगी। तू रो मत ना, मैं हूं ना, तन्ने मेरे पे भरोसा है ना? भरोसा तो है, पर बुरी बुरी सोच के डर लग गए पहले। कुछ ना सोचो तू, मैं अपना आप संभाल दूंगा यार। तू एक काम कर, तू एक बार पानी पी ले, मैं पानी लाऊं, हैं? टेंशन ना ले तू। भाई, के आ रहा है तेरे पायां तले? किमे ना बाबू, इसी के बात होगी? सब ठीक ठाक तो है? सब काम ठीक होता, तै मन्ने क्यां ना बैठाणा था? आज ती ना बैठाया मन्ने तू अपनी जड़ में, मखा कोई बात ना, अपने काम तै काम राखे है। आज कोई बात होगी जब बुलाया होगा। तो बताओ, के बात होगी? तन्ने बेरा कोनी? ना, भाई ने कोई जिक्र ना करे मेरे आगे। भाई का जिक्र है कोन्या कोई। ई बहू का कसूर बता मन्ने के है? ओहो, तो बात अड़ै सै। पानी तो जोक में डटेगा। तू भर दिए कान? भाई ने कान भरणा नहीं कहा करे है। तो और के कहा करें? रोवे थी मेरे आगे। भाई, मन्ने ना बताओगी तो और किसने बताओगी? अर हार के बताई है। अर वा न्यू बतावै थी, जिस दिन तै ब्याह होया, उस दिन तै ये कहानी चालण लाग रही है। वा तो कदे की ये बता ले, मन्ने जैसी होए तो वा कति सर के ऊपर तै पानी जा लिया उसके, जब रोई है वा। क्या खातर भाई, के कसूर सै? तेरे ब्याही आगी, यो ही कसूर सै? टाइम पर टूक देण लाग रही, जूते तेरे पालिश करण लाग रही, तेरे लत्ते एक रीझ नहीं टूटती, कौन करे है ये प्रेस? जोड़ पै आवे है, जोड़ पै ताती रोटी पो के तन्ने खुआण लाग रही, जब तू खा ले है, पाछे वा खावण लाग रही, और इसते बड़ी के, वा तेरे खातर जान दे दे। बोल लिया बाबू। हाँ, तू बोली। मन्ने वा एक आंख ना सुहाती। क्या खातर ना सुहाती भाई? कोई अंग भंग हो रहा सै उसका? ठीक चालती कोन्या, हाथ कट रहा सै, लंगड़ी सै, लूली सै, आंधी सै, काणी सै, के कमी सै रे उसमें? सारी कमी है, के खासियत सै उसमें? तेरे में के खासियत मान रहा है तू इसा? तू के नवाबजादा भाई, क्या राजकुमार सै तू? प्राइवेट नौकरी तो पीटे है। तो फिर के बात होगी? छोटे मोटे खानदान तै कोन्या ये भी। बाबू, काम की बात कर। इसके बाप की गेल्या जानकारी थी माड़ी, बचपन में कट्ठे पढ़्या करते। फिर एक दूसरे की गेल्या हमने भाई एक वादा कर दिया था, भाई तेरे बालकां गेल्या रिश्ता तय करांगे। मेरी जबान राखण खातर, अपनी जबान राखण खातर, जब इसका बाप मान्या है, ना तो कड़े हम और कड़े वे, अर्श पे है वे, हम फर्श पे हाँ। उनकी हैसियत और अपनी औकात के बीच ने समझ ले छोरे, पहले बता दी है। बाबू, या थारी उठा बैठा तो मेरी इसी तिसी करवागी, हैं? तन्ने नू ना देख्या भाई, मेरा छोरा किस टाइप का सै, अरे या बंदड़ी ल्याके किस टाइप का के भाई, तू किमे और टाइप का है के? अरे छोरा कैसा छोरा है तू, ये टाइप के होते? इसा आया ना, अंग्रेज मत बने मेरे आगे खड़ा, अंग्रेजी काटे है, सारी अंग्रेजी खंडी खंडी हांडेगी एक रैपट में। ना उन्हें रोटी बनानी आती, ना उन्हें चाय बनानी आती, ना ढंग से कपड़े धोती। जो तन्ने सारी खासियत गिणाई ना, ये कोई खासियत कोनी उसमें। कौन तो तेरे लत्ते धो के जा है, कौन तन्ने टूक पप्पो दे है, कौन तेरे जूते पालिश करे है, कौन तेरे इनका लत्ते प्रेस करे है भाई? मेरी भाभी करे है। भाभी ने इतना करे टाइम सै, वा अपना कर ले बेचारी, वो थोड़ा सै, हैं? और यार, बता, उसने अप टू डेट होने से न्यारा कोई काम है कोन्या। दिन में दो दो तीन तीन जोड़ी तो लत्ते बदले हैं। वा बेचारी उसके लत्ते धोवेगी, अक वा तेरी टहल टकोरी में रहेगी? तेरे घर बारण आ रही है, सारा तेरा काम वा करण लाग रही सै। मेरी आंख्यां पट्टी बांधण की जरूरत नहीं सै। पट्टी आंख्यां पै तेरे वा बांधगी, रो धो के, ठीक सै? मतलब तन्ने अपनी औलाद के ऊपर भरोसा कोनी, और जो बिरानी जाई है उसके ऊपर भरोसा हो गया तन्ने, हैं? और तो वा बिरानी जाई है, और हमने के वा जाण्या करती, फिर भी म्हारे घर में आ रही है, अपना घर छोड़ के आ रही सै, उसका त्याग दे, उसका बलिदान दे। तू तो आड़े खाया करता, आड़े हग्या करता, हैं? अपने घर तै जाके देखने की तै तेरा जी भी ना लागे। वा कौन सी दुनिया में एकली आई सै? सब जा है और सब आवे हैं। तो फिर ज्यूकर सारे अपनी बीरबानियां की कदर करया करे, तू क्यों ना करता? तन्ने क्यों ना दिखती? तेरे के भरया पड़या है बुद्धि में, हैं? बाबू, सीधी बात सै या। कौन सी बात सीधी सै, बता दे, सारी आडी है तेरी बात। मेरे टाइप की बंदी कोनी वा। बंदी टाइप? अरे के हो रहा है तू? किसी किसी बात करे है? अरे बीरबानी ने तू बंदी बताण लाग रहा है। मन्ने तू लोगां के मर्द माणसां के टाइप गिणवाण लाग रह्या सै। अरे तू माणस सै के जनावर सै? के सै? घर गृहस्थी में ध्यान दे ले, इब नहीं है वे दिन वे गुलछर्रे जवानी में जो कर लिए तने। इब तू बूढ़ा मान के चाल अपने आप ने, क्यों ब्याह हो लिया तेरा? अरे ये बात तेरे जब समझ में आओगी जब तू बाप बन लेगा। इब तू न्यू सोचा कोई बात ना, छड़्या हूँ, छाकटा हूँ, जिस दिन बाप बन लेगा ना उस दिन तने न्यू लागेगा कदे छोरे के किमे हो जा, कदे छोरा पढ़े लिखे कोन्या, नौकरी ना मिले, इसका जीवन बर्बाद ना हो जा, कदे मैं इसने किमे लायक बनाए बिना, कामयाब करे बिना ना मर जा, मेरी आंख ना मूंद जा इसको कामयाब करने से पहले। जब बेरा पटेगा तने बाप के हो है और बाप का दर्द के चीज हो है। बाबू टेंशन ना ले, मन्ने इस लुगाई के गैल रहना ए कोनी, तो बाप बनने वाली नौबत कित तै आवैगी? फालतू बोलण की जरूरत नहीं है, यो घर मेरा सै, मालिक मैं सूं इस घर का, मेरा हुक्म चलेगा, ठीक सै। और मेरी गेल्या फालतू जबान लड़ाने की कोशिश करी है ना, तो घर तै तार दूंगा। इतनी गुदड़ी ना है तेरी, किराए पे भी जाकर कोई छांट ले लेगा और अपनी बन्नो ने राख लेगा, समझ गया? बन्नो गैल तो बाबू रहना ए कोनी मन्ने। अरे तो तन्ने ना रहना, लेकिन वा तो आड़े की हो, तन्ने जाणा हो तू बेशक जा भाई, मन्ने तेरी कोई जरूरत ना है। वा ए घर की लक्ष्मी सै, उसकी आंख्यां में मैं आंसू नहीं देख सकता। आज पाछा वा मेरे आगे रोई है ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, बता दी है। बोल बाला, जाके अपना काम कर ले, जा खड़ा हो। अरे खड़ा हो ले, लोट लेण दे, को आड़े। अरे को हाँ, को ना, किमे जवाब तो दे के जा, न्यू थूणा मुंह करके चाल पड़्या। असल में पाणी इसे में मरे है, वो बहू का के दोष सै बेचारी, वा तो रोवेगी, करम फूट गे बेचारी के। तो बेटी को ना, मैं तन्ने दुख ना होण दूं, चिंता ना कर, बनवारी जीवै सै। बाबू, बाबू। हाँ भाई। सोवै है? दो घड़ी लोटा था भाई, आंख लाग गई थी। बता भाई, के कहता? किमे बात करनी थी आपसे। हाँ बता भाई, बोल। बाबू, किस मुंह तै बताऊं तन्ने, तेरा बेरा ना जचेगी कि नहीं जचेगी? तू रावण सै, 10-10 मुंह ले रहा भाई, बता ने, इसे थोबड़े तै बता। बाबू, राज है ना, तेरी बोड़िया गेल्या गलत हरकत करै वो, छेड़ै उसने। के बात करण लाग रहा है? किसके बारे में बात करण लाग रहा है और किसके स्यामी कहण लाग रहा है? बाबू, मन्ने बेरा था तेरै ना जचेगी, अर मैं किमे सोच समझ के कहंदा हूँगा। तन्ने देख्या है? तन्ने छेड़ता अपनी आंख्यां देख्या? पहले मन्ने या बात बता। बाबू, मन्ने तो कोनी देख्या, पर तेरी बोड़िया बतावै थी, वा के झूठ बोलेगी? अरे बीरबानियां की सारी बातां ने नहीं मान्या करते सै। बहुत अच्छी तरियां जाणू सूं भाई, मेरा 35 साल का तजर्बा सै। जाणू हूँ मैं इन लुगाइयां के कितने चलत्तर हो, के बेरा के बात होगी होगी इनकी आपस में, अर तेरे कान में पो दी होगी। अरे भाई, दोनों भाई सो तम, थारा साथ सै। अरे सौतेले हो तम, खून का रिश्ता है, सगे भाई सो, उसकी बात मान कर तन्ने अपने बड्डे भाई के ऊपर बेटा यो लांछन ला दिया रे। बाबू, मन्ने मेरा भाई के बुरा लाग्गै है, पर झूठ तो वा भी ना बोलती बाबू, कुछ होया होगा जिद्दे तो कहती होगी ना। भाई, एक बात बताऊं बेटा तन्ने, कानां सुणी गलत हो जाया करे, आंख्यां देखी गलत हो जाया करे, अर तन्ने तो या बात आंख्यां देखी भी कोन्या है, मैं क्यूकर मान लूं इस बात ने? बाबू, मैं कुकर समझाऊं तन्ने? भाई, समझा, समझू का हो रहा सै, तेरा बड़ा भाई है वो, ठीक सै, मान लिया अपनी घरआली की गेल्या वो थोड़ा एन टेन कर दे है, धमका खुरका दे है, लेकिन भाई, हाँ, मान लिया या भी, वो मेरी एक आधी बार मानता नहीं, मेरी गेल्या झगड़ पड़े है, आडा बांगा बोल जा है, लेकिन उसमें चरित्र का कोई दोष है, या बात मैं नहीं मानूंगा भाई। बाबू, मन्ने बेरा था तू कोना मानना, पर मेरा बताण का फर्ज था। आगे आपकी समझ है, आप मानो ना मानो। भाई, मेरी के समझ होती, मेरी समझ तो बेकार हो रही है। कदे छोटली ने दिक्कत हो जा, कदे बडली ने दिक्कत हो जा, कदे तन्ने दिक्कत हो जा है, कदे उस दूसरे भाई ने मेरे तै कोई शिकायत हो जा है। अब भाई, मन्ने ब्याहे तो न्यू थे, अक घर में शांति बनी रहेगी। मन्ने के बेरा था, अपने हाथां अपना खड्डा खोदण लाग रहा हूँ, अपने हाथां तै अपने पायां पे कुहाड़ियां मारण लाग रहा सूं। अब भाई, कितने एक माणस सां, अरे पांच तो माणस सां इस घर में, पांच माणस भी तम ढंग तै नहीं रह सकते। बाबू। तेरे भाई के ऊपर इतना लांछन लाण तै, अरे कम तै कम सोच तो लेता, बाप के आगे या बात किस मुंह तै कहूं मैं? बाबू, इसमें मेरी के गलती है? नू बता, मन्ने के कर दिया? पर नू तो देख, काल ने किमे बात होगी, जै साची पा गया बात, तो कड़ै मुंह दिखावांगे आपां। क्यूकर पा जाएगी? पहले किसे बात की पड़ताल करया करे, पहले सबूत टोहया करे, पहले नू देख्या करे कि भाई या बात होई थी कि ना होई थी। तन्ने तो वा बात कर ली, बालकपण में हम पढ़्या करते, वो मैथ का मास्टर कहा करता, माना मूलधन 100 रुपये। अरे मैं मान लूं रे, इसने या छेड़ दी। किसी बात करे है बेटा? कोई बात ना, ठीक सै, दिमाग मत भंगराओ, अपने काम धंधे पे ध्यान दे ले, जा। इन घर की बातां ना आड़े छोड़ दिया कर भाई, इसी कित तै बिजली ना पड़ रही है, दुनिया का आवे है ये बन्नो, घणी नहीं सुण्या करते इनकी। ठीक सै बाबू। हाँ, जा। ले, इसके न्यारा दिमाग में फतूर बढ़ रहा है, अक मेरी ने छेड़न लाग रहा है, किमे हो कहन लाग रहा है। बेरा ना के चाल रहा है, किमे तो घूमे है बनवारी तेरे घर में भाई, बेरा ना कद स्यामी आओगी, कहानी के सै। लो जी चाय। अरे वाह, आज तो बड़ी प्यार तै बोली। के बात, प्यार हजम ना होया? हजम क्यां तै ना होया था, मैं तो चाहूँ ए न्यू था। न्यू बता, मछली किस में रहा करे? पानी में। तो मैं तेरा पानी तो सूं, मेरे दिल में गोते मार, इस तरह। मन्ने मछली बनाने का कोई शौक ही कोन्या। तो फिर हाथ क्यों छुड़ाने लग रही है? छोड़ो पहले मेरा, हाथ छोड़ो। हाथ तो ना छूटे डार्लिंग। दिमाग में खराबी है के? के बात होगी फिर? मैं न्यू कह रही हूँ, मैं चिल्लाने लग जाऊंगी, हाथ छोड़ मेरा। तो घर में कौन है? क्यों घर की बदनामी पे उतर रहा है? किसी बात कर रही है तू? हाँ। ना तेरी माँ का लोग सै। अरे, कह रहे हो? कह रहे हो? हैं? बाबू, के हो गया? अरे छोरे, बेटा तू कति ठीक का था रे। अरे, मन्ने शर्म आवे है, मन्ने तेरे जिसी औलाद ही जन्म दे दिया रे पापी। बाबू, इसने मेरा हाथ पकड़ लिया। हाथ? अरे ओए, बात सुने, हाथ पकड़ लिया? मैं तेरी रग रग तै वाकिफ हूँ, गंदे आदमी, तेरै थोड़ी भी शर्म ना आई रे, ओ बेशरम, हैं? मैं ना उसे टाइम तेरे गोली मार देता, बेशरम आदमी। जब इसने मेरे ती बताई थी, पर मैंने इसकी बात पे विश्वास ना करके मैंने तेरे पे विश्वास करा, तू मेरा भाई था। अरे गलती मेरी है बेटा, जो मन्ने भी तेरी बात पे विश्वास नहीं करा। जब मैं उस दिन कोई एक्शन ले लेता ना, अर तो आज इस घर में या उल्टी गंगा कोना चढ़ती, तन्ने शर्म कोना आई। अरे तू ब्याह था माणस, अरे घर कुलबती आदमी तू, बहू बेटियां की इज्जत करया करे। अरे तू, अरे अपने घर में, अपने घर में तन्ने, अरे मन्ने तो कहती, अरे किसे ने बेरा पटेगा इस बात का, के इज्जत रह जाएगी मेरी? दुनिया मेरे मुंह पर थूकेगी, न्यू कहेगी, अरे बनवारी तू क्यां का पंचायती है, लोगां के फैसले करण तांड, तेरा घर सै तेरी मुट्ठी में। अरे बाबू। बाबू, गलती होगी। गलती? गलती कोना हुई, यो गुनाह सै, और गलती की माफी हो जाया करे, गुनाह की तो सिर्फ सजा होया करे। बाबू। समझ गया? अरे, बन्ने, बाबू तो। बन्ने के तेरे? और तू मर गया मेरी खातर। अक भाभी, रोटी बढ़िया ना बनाती, न्यू ना होता, हैं? अरे, उसके इसी सती सावित्री धरती के ऊपर कोई कोना जामे। और तू इतना भागवान रे, अरे तन्ने बिना किमे करे, अरे तन्ने इतनी लक्ष्मी कैसी, इतनी लक्ष्मी कैसी तन्ने घरबारण मिल गई, तन्ने उसकी कदर कोना करी। अरे दुनिया है ना, दुनिया लालटेन लेके सारे जग में हांड के भी सारी उम्र ती तप करेगी ना, जब जाके भी इतनी अच्छी कोई बीरबानी कोना पाती। असल में है ना, तन्ने बिना करे वा इतनी अच्छी बीरबानी थ्यागी, तन्ने उसकी कदर कोना करी। इसा के है भाई, तू कितना बढ़िया है, कितना सुथरा है तू। बाबू। जो भी है सब तेरे बाप की जागीर है के? कदर कर लूंगा बाबू, एक बार बस मन्ने माफ कर दो। हाँ, कर दिया माफ। जा, मैं ना इससे पहले मेरा दिमाग घूम जा, मैं कोई एक्शन ले लूं, मैं पुलिस ने बुला के तन्ने भीतर करवा दूंगा। बोल बाला चला जा इस घर तै, तेरा मेरा कोई रिश्ता नहीं सै इबे। बाबू, घर तै ना निकालो, हम चले जावांगे, मेरी बेबे की जिंदगी बर्बाद हो जाएगी। बाबू, छोड़ सारी बातां, इन्हें सालां नै आड़े पड़ा रहने दे। चल, आप ही चलांगे। हाँ। ना, ना। ना, ना, क्या होती? बेटी, एक काम कर, बांध लो अपना झोला झंडा। मेरा इस मक्कार की गेल्या रहन का कति जी नहीं करता। मन्ने तड़के ये प्रॉपर्टी के लालच में मन्ने भी किमे खुआ चटा के मार देगा, तेरा कोई भरोसा कोनी है आड़े। बाबू। अरे बाबू तो मैं तन्ने कह लूंगा, मन्ने माफ कर दे तू। बेटी, जा, अपना झोला झंडा पैक कर ले। चल। और मन्ने कोनी रहना भाई, थारी गेल चालूंगा, अपना रह लेंगे। रह लिए राजी तू। अरे दे दिए तलाक इस बहू ने। अपनी बेटी ने मैं इसका कन्यादान घाल कर दूसरे ब्याह दूंगा। कोनी है जरूरत मन्ने तेरी और उसने भी तेरी। बाबू। बेकार किते का बेशरम। बालकां ते गलती होया करे, के बात होगी? अरे बालक नहीं है तू, बेशरम है। बाबू का तो बालक हूँ। तू चला जा रे, तो मेरी आंखें आगे तै चला जा, फिलहाल जा, लेकर जा, चला जा रे, दिखा मत ना। बेटा, बेटा, गलती मेरी सै यार, जब मैं उस दिन तेरी बात मान लूं, उस दिन आंसू गेरण लाग रही थी वा बहू, उस दिन भी मैंने सोच लिया कोई सी भी बात हो सके है, लेकिन मेरे दोनों दीदे मिचे रहे। अक मेरे तो दोनों बालक सरवण सैं ना, मन्ने के बेरा था अक मेरे दीवे तले अंधेरा हो रहा है, मेरा ए छोरा, मेरी औलाद मेरे घर में घट्टे करने लाग रही सै। वो तो तेरी बोड़िया ने बता दी और आँख खुल गई। अर मैं ना हो, तू ना हो घर में, मन मन क्या के कहानी हो जा। यो तो न्यू सोचा था, अब तू एकला सै, कोई बात ना भाई। चल बाबू। कोनी रहते आड़े। करवा दे। बैग तैयार ले। बढ़िया का सामान पैक करवा दे भाई, यार चल। कुछ नहीं रहा भाई, कितनी इज्जत कमाई थी, ये छोरे ने सारी की सारी माटी में मिला दी बनवारी। अर देखे, बात सुन भाई रे, अमित।